हे भगवान अरे कहिया दुख कटबहो जिंदगी नरक कर दिहल तू तो लागेला कि नैहरों को दुख है ससुरों को दुख ही समझ में ना पावेला का जानी कहाँ बिटी हुआ बड़ी जा परते अबुची। हाँ भाभी कहाँ बनी जी का बोला आई तेन दुगो ढील हेरी जन तनिका भइल बैठी जन तनिका भइल बोला आ तनी हो अथवा खा लेनी जान समोसा एकदम हमारी पेट में गैस बना देलस जी लागत लके हमारा अब हच दिन पारान निकल जाए कैसा रहलो कि न होइला ऐसन कैसन ना रहल हम मसाला ना खाई ना जन्नी ऐसे न होइला देखी कहे के ना चाहिए मर्द सऊदी रह गइल त महाराज पनीर आ मुर्गा निकला ऐसे न अलगी हो गई भाई रुपया वाला हो गइल त बड़की भौजी दिखा तड़ू ना त का आप लोग पहने तोड़ा तो नहीं खिया बिना कपड़ा लता के बन जा का जी हम जैसन पहने वैसन आप लोग के पहने ना देखी दूसरा की बेटी के देख के ना घिना के चाहिए जब घिनैली तो उनका बेटी ना भइल का अरे कहिया ले भगवान के घर में देर रही अंधेर रही कहियो तो होई तब हां हां ओइबे पर हमर मर्दा ईटा माटी का काम करता तो नहीं खे जियत चार गो परिवार काहे न जियो तने हमनी की हमारी मरनी और बाटे तक कहल कि बहन के कुछ बोलिए मती जब माई नहीं खे तो तू ही माई बाड़ी तो भाई जब अगला हमके कहता तो हम मानम नहीं ओकर बात जी बुची काहे न मनबो आ सुनी तनी दुगो बेलहज बेले जाके गांव में सीवा दे आई आ वो कहां बड़ी पूजा बुची ओ नि घुमत मत होई कहीं गइलु इहे न बात बाटे घुमलो को जीव के काले बाटे जीव जा गांव नगर का कुल जानते बानी कि एक थरिया खाइल भात पच जाला एगो बात ना पचला यो बिटिया न सौधा ले बाड़ी हुनु का का कहली हो कुसुम के धरे ले बड़ी की बस हम करे घरे रही जानते न उनको बड़की भौजी किसन हई हम नहीं जाने तो एक नंबर का हरामी है कि सब हे भगवान अरे हमारी मर्द है तनी घामा में के ने हमार मर्दा काम करत है चार गो परिवार कोई खातिर अलगा भई जाए दी पालगा हो गई त केवन की घी आ रोटी खातड़ी आ हमनी का नमक रोटी खातड़ी जा रे हमनी को उहे रतिया कटता उन को उहे रतिया कटता चलो जाए दो हो गेल त ठीक है आ देखी बुझी कहे के ना चाहिए अपनी भैया के पगड़ी कबो बचा के रखब जा ठीक ना भाभी एक उठ मत ना मत हसाई जा हम मंदिर में बियाह क दे लेकिन आप लोग क दे वैसन हमर न त हसाई जाना ऐसन कबो सोचो मत करे ना कहे के ना चाहिए चाची जी के लइका बा न रकेश हां रोज घरे 12 बजे रतिया में 1 बजे रतिया में समवा के रत कुल कम उहे करता न कि उनसे काम हो जाता टे दादा रकेश का हम उनको हमनी के नहीं रकेश पूछत नहीं के बस पूछता ना का हमनी के उनको भौजाई ना है जा काहे ना हो आय बेटी बहन घर में सैन भइली से त इ लइकन के का बोलाव तड़ी जाई पूछा के कह दे कि तनी घूमल कम कर दो चलो ठीक बा अपने में बतिया के केतनो बड़ी बड़ बड़ी तका कर लेकिन उनको बुद्धि नहीं के जन्नी जाई कह दे हम तो कहत उनके बुरा लागी कि भौजिया कहत है जाई ठीक बा ठीक है देखा हो एगो ई ननद बिया वो गोइठावा लागेला न कि ओही अपनी माई में पड़ल बिया ओइसने मोटू बड़ी ओइसने मोट बड़ी तोनहु के दिमागवा मोट हो गइल बाटे आ जाए त छोटकी नंदी त कहबे करी उनसे आ जाए द हमार बेटी होके चाहे केहू के बेटी होके माना त नंदिए बेटी ही है आ नहीं त नंदिए नंदी ही है जा तनी देखी कि का करतड़ी से दोनों आ देखो हो भले हमार भातार सऊदी बाटे त का हवे के जब मांगेला बेटा हुआ पैसा तब दे देबे नी हैं आ कब से बोलावत तनी कि आवा हो त आवत नहीं खन का प्यार करना घेमड़ा मार का तो तारा ले प्यारे करे नहीं हमार तो बुझाता कि खाली पैसा ले प्यार करे ना हमारे ले ना तो प्यार करता ना रुका फोन करता नहीं कि का हो अब ना काम पड़ी का समझले बड़ा हमरा के जब कहना के तनी पैसा चाही तब दे देबे नी हैं काहे जान के देबे नी कि चलो भाई प्यार करता चाहे गाने चाहे वो गाने मान के चलो कि मर दे हो हेलो हेलो का होता जी अरे भौजी का हाल बा हे भौजी मत मारा तू में हनावा का हो गइल बाप के जी कुछ ना बोला हैं अरे समय होला ना आवे के तो फोन काहे ना कइनी हो अरे तनी धूप भइल बा ना तब तनी सुतल रहनी हां आ सुतल रहनी हां हैं बीमारी हो गइल का ना बीमारी नहीं केवल तनी आवाज फंसल कौन सी भेजनी हो बीमारी भेल बतमन हाँ चल आओ तनी ठीक बाटे जितना जल्दी हो उतना जल्दी आई प्यार करत हो हम तो ठीक बाटे
आई लव यू भाभी। हम आई लव यू कुछ नहीं जानतनी कि आई लव यू बोल दो खाली देखावटी में। जल्दी आई एकदम मशीन के लगे बैठल बे लेना के लगे। आई लव यू बोल दिया लोग बुझे तक कि आसमान पर चढ़ ही जाई। अब इतना दुलार मत दिखाई। अरे देवर साला भौजी को चुमा ले लिया देवर साला। हां तो ऐसा ने साला बटल ले खाली चुमा ले बेला चुमा ले बोला भौजी काहे किसियल बड़ू बोला तनी आवे में तनी में लेट हो गइल तब का करे के बाटे काहे अपन दीदी के सेट करे करे निका के लेट हो गइल। अरे नहीं तनी धूप रहला तनी सुतला नहीं आराम करतन नहीं भाभी ना तेबरा से आराम करम हमरा के तिया अरे भौजी के दोनों गाल गुलगुला बाटे काहे किसियल बाड़ू बोलो ये हमार जान। अरे गाय मगा भैंस गौले ले कुछ होके के बा ना ना इतना शौक बा तब का करी हम अपने भतारे के कमी नहीं लगाइम लेकिन जाना सीख लो। ठीक बाटे ए भौजी काहे खातिर बोलौलो ई बताओ जल्दी में वो मान ला के शाम के बेरा रहला आवे खातिर ना पहले ही बोला ले लू बोला ना ए भौजी तो ये ना बुझाई छतप से जे आंखें मारत रहनी। अरे ए भौजी तू मत मारा मुसुकी चवनिया माने मुस्की चवनिया का मारतनी काहे मारत नहीं खू देखी आप ही से प्यार करे बन त आप ही के चलते अपनी भतार के आवे नहीं खी देतनी सऊदी ले सोचतनी का पैसा होते बाटे आज मानतनी जे एहू जे मरद बटले बता का चलो तो ठीक है बात भैया तो 12 बटल नहीं माना सऊदी में हौदी लूटत होई हन के उसे लहरा त हमने के देवर से लहरा लूटा। हां 12 में तो भैया बटले ना बड़ा है भौजी अब भैया हइए नहीं खाना चलन तनी हम बधारी में ना जिम दादा जाए कोई तो राती खाने 12 बजे चाहे 3 बजे भोर में बोलाई लेकिन ए बार हम बधारी में ना जी। अरे मेरी प्यारी भौजी और मेरी प्यारी गुलगुल्ला देखी गाल धरता ना तो हमार कुछ होता भौजी तोर कुछ होता माने कि गुस्सा बताटे और ही का बुझाता कि हम लव करतो तो प्यार हमके करंट आवत रहला तो माने थोड़ा बहुत करंट आवेला दीदी के लगावा पानी जानी त ना करंट आवेला पूजा के लगावा बाक भौजी ये कुल कहलू बाक लाजो ना लागेला काहे लाज लगी। ए भौजी सुनी ना ए काम करी मानतनी के हमारा के तो देख के जरला बहुत लोग बाटे। हां भौजी और उधर देख के जरते रह जींस चल हमने के चल जाओ भीतर वाला घर में। ठीक है चल चलिए 1 घंटा 2 घंटा रहम त जाई रह कुछ काम बा कौन काम हो भौजी अरे काम तो वो बाटे कि हम का बताई चलिए आई चल ठीक सर हेतरिया पीछे होके इने से आई जल्दी ढीला वायरला पर खूब नींद आवेला। ए भौजी तोहरा में कितना ढील बा हो। अरे जानता नहीं लिखिए मुंह तो नहीं खिसे जिलैया बाड़ी से न तेवन चन्नी तेवन खाना खइने जीबुची। हां हो खाना खइनी देखी खाओ के देह बनल काहे जी कहतनी कि का माने घरवा का नौकरी कटे लग चक्कर में कहां जाता चली जाए तनी फोनवा दे त मौसी जी के ला ऐसा कौन टेंशन है के कहता नहीं ये जी 1:10 हो गई। हां वैसे का देखो सिबराई में ले लिया नहीं की धोले खेल मो खेल से देखलु हेलो लागल का जी ठीक बा फौजी गोल लातनी बड़ी ठीक है बारे बतिया तनी बिठी उन लोग का ढील हरतनी ठीक बाकी वो टीट करते रहे ना सुनो दा मोबाइल बिगाड़ दो तोरा समझ नहीं तो बढ़ते रहे। हां कहता नहीं कि खेल मो खेला जल्लू का जी ला कुल गांव में हुला हो गल तू को जानते नहीं खू का बोली अरे बगलिया में नहीं जाना बगलिए में अरे कैसा के तो उनके तो उनका रोज रिचार्ज करता रोज उनके की खसन सुन के तब का पूछा तारू जरूर कान में भर गेल दीदी का ऐसा काम करता नहीं रिचार्ज पैसा अब भैया तो बड़ा विदेश से जानते पड़ू ऐसा ना करे के चाहिए कि लोग कहला ना कि यही कुआं से पर केतनो गलती कला ना लगवे लगे का जब महतरिया का लगी चाची जी का सच्चे सास के ना लइका लगी न राकेश भैया तो चाची जी के तो देवरे न भइना जी। अरे भइला त हमार त ये कहू नी ये कहू परसेंट जो निक ना लागे ना जे कुछ कहो हम ही कहिना कि क्यों हे में पैसा खोसता ना आ मनबो हे में हां अब वो से नहीं खान त हे में डाल देता ना पैसा आ कहबो कि झूठ है कई बार तो कॉल बार झूठ है लेकिन पकड़ ले बड़ सही में वही जे छोड़ देली हां एक जगह हो जा रहा है एक जगह हो जा रहा है
भगत ओ मांगला का आदत बाकी तने दे द के रिचार्ज कर दिया सन जाय दे ऐसन काम ना करे के चाहिए। किन कह यही से कोनो गाड़ रुकी ना तो कोनो चढ़ी फिचला तो की कर जी लइका लइकन को सोही का जाय दे किन कह जाला कि माई बाप का कर्तव्य सुना नहीं है गंदा का हेलो धो दई मुतल लइका पसार दे छता पर आई को त कि हां ठीक बा तो बताओ ना हमन के घर कता भाई बहन के उठे न करे सब लइका तो उठेबे न करला से फोटा ठीक पोछबे न बोले करे भगवान के अमलका हो गई अपन कुछ कर उनका मर्द सऊदी रहे चाहे अमेरिका रहे उसे हमर काले दे के बाटे दुगो नन बड़ी से बियाह शादी कर दे पहिना तारी ओकरी बाद काम खत्म जाय दी जाई खाना खा ली ए बुची तू कोई घुमल मत जाल कर ममती बतारू ना सबके हम समझाई तू हमरे के समझा ना सब तो काहे ना सिपराई से गायब रहलू ना ओए के चक्कर में तोनी के का जन गुस्सा हुल्ला भइल गंगा में मुंहवा हेगन कइले भी हे तरे देखी ओकर त जा के तरह से मतलब का बावे कुछ कर केहू कुछ करे अच्छा भौजी हेगन मुंह का चले ले कुछ होला ओकर घर में हेगन ना कर ले मुंह हां करे लेकिन जाय दी कुछ हो के चले जाई अपन अपने से का मतलब बा जब बट गेल त फट गेल जाई हटी ये न कला हो तरकुल के लंगे सियार जाई हां हर कल ठीक परकल ना ठीक जाई आज न कर दी त बता बाल बच्चे पर असर जाई कि ना भौजी एकदम पूरा जाई चल जाए दो बताओ नीमन से तो घर में रहते नहीं किए बहुत हरामी हो गइल बिया ओकर मरले में या पिटले में भलाई बाटे ओकर एको गति छोड़ने नहीं खियो करेगे फिर ऐसा करे और लाते मुके मारती हूँ करके ठीक बाटे का भइल हो छोड़ने ना रहती एको गति अरे का भइल जी का भइल हां बतावे ला कि नहीं क्या तोरा बताई तो चल जेबू बचावे बचाव दी है बेना दी ला बचावे जाता नहीं तू है मेहरा रुआ कहत नहीं गोड़ दबाव तो दबावते नहीं के कहत तने देहिया में तू मिसते नहीं के कुछ काम नहीं के करत मोरले में भलाई ओके खेतब हम घरे न रखम ना ओकरा के नहीं खेती होती मोती छोड़ दी जगह परल में रहे देख हम ओके हम रखब ना भौजी तू बस तोहर से हम प्यार करब तोहरे के रखब हम हां हमके का केहू रखी हमरो लगाव सटल में त कौन जे मारे बुझाता कि आपसे फायदा अरे ना ना भौजी हम अरे ऐसा आपके ना नहीं फायदा बाटे कि दोनों चीज लेता नहीं भौजी ओइसन मजा के मजे पैसा ओइसन के बात पैसा। नहीं के देवर में ठीक ना भौजी ओइसन ना हम आ ठीक बाटे औ का हवे ना कि तनी बबुआ लाइटिंग क के चढ़िया धर देले बा ओही गाने तो ओकरा के तू क देम तनी अरे ठीक बा हम खींच सब दे। कुछ करे के तैयार बानी हां बा मौगी के मौत मारल करी शक करे लगी न तो काहे ना मारी कह दिन तने गोड़ा को ना खूना तने काटी दे तो न न हम बड़ बेटी का लड़की हैं कुछ ना करब दहेज देले बानी ना नहीं बड़ बेटी बड़ बाप का बेटी है तो का माने कि धरती पर रहे ना ध्यान का के हो के पता ना कौन अगुआ साला रहे तेजुआ की कपार दुखाता शादी बियाह करा दियालस कपार दुखाता तनी दबी ना कपार अरे भौजी तोहार तो कपार ना सब कुछ दबा दे तोहार नहीं केतना निकलेला ना दूसरा के मेहर के कहले पे हैं का करू सब कुछ मिल जाला त ना बुझाला मतलब कि लूटा हुआ बहुत आदमी बा के मारे आदमी मार के मुंह आवे खेत दून धरती पे एक से एक लोग बा खिल लूटल पटल का बकवास करता रुजे तो कहे भैया अरे मेहरारू एल भी तब तो हल्ला त ना गइल ना तोनी के बहन हम सब बहन लेकर रहस भाई से जबान मत लड़ाओ सा इकुल का होता भयो का करता कुल बाजा बाजू को सीता के बिया बकिए बा हमार मेहरा रु कुछ करी रुक वीडियो बना दे ढील हां ढील काटता जी तनी देखी ना हां भौजी तोहार तो जेल लहरी देतनी म कौन तो बाटे दूसरा के मरद के पाके के गने ढील केतना निकल दूसरा का भातार के काहे केहू बोली काहे ना बोली काहे ना बोली भाषा कहत रहली भौजी उ हम हीरो खले बा केनो के हम मर्दा हमनी के त विश्वास ना है बड़ा लाज बाटे हेकरा खातिर उ बेचारी पिटातिया आय मरद गुचाते का बताऊ को अरे ये न कहला कि दूसरा का मेरो निक लगले अपन मेरो निक ना लगले कतनो सुघर है त अपन अपने कामे आई ना कामे आई अरे प्रतिभा पूजा बात चुप रहबू स तोहली को काहे के चुप रही जा तोनी के सयान बाड़ी स चड्डी सयान दो करो, तना रह सा बोला सा चड्डी जबान लड़ाओ तनी के लेकिन भाई से पेशाब कइल इका का चाइल करेले बानी जी देखो भौजी देखो इनके के देखो हमरा तू देखो देखी देखो तो हमरा तनको निक लागत होत नहीं खे अरे का ये भैया तोहर तनको गतरी लाज शरम नहीं खे छी तोनी के अपन लाज बा मेहर- हमनी का तोनी के लाज बा तहरा के लाज आए के चाहिए। तोनी के तोहरा- पढ़ाई लिखाई में तोनी के मुंह ध्यान त- दस ना बात तड़ाक देने लाल हो जी तोनी के ई मुंह जबान लड़ैला से ना हमनी के एथु नहीं के ठीक ना हां देखो तो तन समझाओ ना भौजी
और तोहार हमार शादी भइल बिया भाई हाय हम देखी कुछ जी करी हाय देखी हमर फोटो ये ओ दिन खींचे अरे कितना झकास लगता हो भाभी देखला हाय जी रख लो 2-4 गो औरी हाय देखी ऐसे भी का रखल ही बाड़ू आहा, अब के गने कोहे वाला का तू बाटे अरे नीली नीली अखियां से हाय देखी जी ठीक लगता सुपर बा ए भौजी आई लव यू तेतरु ना लाजो नहीं खेलागो आ छोड़ दूसरा के इसमें का तू बाटे हमनी के ठीक बानी ना ए फोटो उड़ाई मत रहे ते ए निशानी हो जनी ए देखावे के बाटे सही के मजाक ना सीरियस कहतन है उड़ाई मती चल हमरे पे जब कचरा होता नहीं जब उसके चल हां जा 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 मार तोरे की सब बैठते बावे चलो बहन के नाम पर कलंक बाड़ू जा तोहां भाई के तू नाम न कलंक पड़ा तारे एक चूरिया पानी में गिर के मर जाए के चाहिए ए देखा जा बुझाता कि तार भतार होनो बराबर करत धोवा चटी आ लेकर का पैसा हम चटी धोई त अपन कच्छी धोई से का मतलब बा? रिचार्ज का ना करियन सन करबे ना करियन सन अरे करबे करब अरे प्रतिभा झूठ करबे तारे में करब लोग कहत ले बोल रहे ना करबे करब फिर हम करवाई ना हम करवाई करो करवावा अब तो 2-4 गो औरी मानो सन ऊ उन्होंने सूत्रवान के नाम जानती ना तो येड़ी से मिस के रगड़ देती यही गने ओए हट करता रहा ला शरम है नहीं खे अरे नी लागत रहा नहीं उठ करे चलो आओ जतनी बुद्धि रही होतनी ना बोलबू सतवानी का हां हे दादा भाई से जबाल लड़ावत बुझाता कि माई उनका बोरो खा के पैदा कर बरर चरर तबे से कइले बड़िए दादा जियल ए देखी प्यार करतनी ना कैसे कहत का लगे प्यार करना तो डरना का डरे के नहीं के छोड़ी अरे भौजी हम बानी ना कोनो टेंशन थोड़ी बा पेंशन कमा के हम तोहरे के देब ठीक ना सुन ए भौजी एगो प्लान बनावल जा वो पिया ना मेरा रू हमार ओके भगा देल जा अजी होय अरे देखी हे नहीं देखाओ तनी होय देखी फोटो या अरे बाप रे बाप कितना सुंदर बा ये भाभी आई हमरा के लिया करने दिन मोला में तहिया के हुए हां ये भाभी यही फोटो ये पर तुम फीदा बानी हो तहरा पर हां नहीं लोग समझला कि मोट बे तो होइसन तैसन भी यार हम जैसन बना लेम ना हमारी आंगन सब जने फैले बाड़ू जा का करू टेंशन हो गेल बा घर में चली ताजी चल तनी हमर तेल लगा के गोड़ मोली तो आई उ पता ना घर में कुछ